जी हेलो व्यूअर्स, मैं हूं कमर चीमा अपने यूट्यूब चैनल कमर चीमा के साथ। और व्यूअर्स, आज एक मीडिया की खबर थी और वो ये थी कि जो प्राइम मिनिस्टर इमरान खान साहब हैं, उन्होंने कल जो ओआईसी, जो ऑर्गेनाइजेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन है, उसके एम्बेसडर्स बुलाए और उनको कहा कि हमें जो ओआईसी के प्लेटफॉर्म से इस्लामोफोबिया को काउंटर करना है, और जो इस्लाम को इक्वेट किया जाता है रेडिकलिज्म के मुकाबले में, और कहा जाता है कि रेडिकल है और टेररिज्म है, ये हमें ओआईसी के प्लेटफॉर्म से इसको डील करना है। बात तो ठीक है कि हमें जो मुसलमानों के इमेज प्रॉब्लम है उसको ठीक करना है और करना चाहिए, कि हम हमारे साथ जो ज्यादतियां की जाती हैं, लेकिन हमें इस चीज के ऊपर भी बात करनी है कि एक वक्त था कि जो मुस्लिम स्टेट्स थी वो खुद कहती थी कि जिहाद करना चाहिए। पाकिस्तान भी कहता था जिहाद करना चाहिए, सऊदी अरब भी कहता था जिहाद करना चाहिए, लीबिया भी कहता था जिहाद करना चाहिए, फलस्तीन में भी ऐसे ही कहते थे जिहाद करना चाहिए, कश्मीर के लिए भी जिहाद करना चाहिए। और उस वक्त की पॉलिसी ये थी, मुसलमान ममालिक की उस वक्त की पॉलिसी ये थी कि जो जिहाद है ये जरूरी नहीं है कि रियासत करे या ना करे। ये जिहाद जो है वो जत्थों की शक्ल में हो सकता है। मीन्स कि यहां से बंदे उठे, 500 बंदा उठे, 1000 बंदा उठे, और वो जाके किसी जगह पे हमला कर दे, तो ये जिहाद है। फिर हुआ यूं कि 9/11 हुआ, और 9/11 के बाद जब मुसलमान रियासतों को इन्हीं जिहादियों से जब लड़ना पड़ा और इनको मारना पड़ा, तो मुसलमानों ने कहा जी ये दहशतगर्द है। मगरब ने उस वक्त इन जिहादियों को पैसा दिया, फंडिंग की, मदरसे बनाए, कहा जी कि हमने सोवियत यूनियन को खत्म करना है और उसका अपरेटस खत्म करना है। हम भी बड़े खुश थे, वो भी बड़े खुश थे। फिर उन्होंने इन जिहादियों को दहशतगर्द कहना शुरू कर दिया, हमने भी दहशतगर्द कहना शुरू कर दिया। तो इस्लामोफोबिया की बहस करने से पहले ये तो फैसला कर लें और ये अपनी आवाम को बताएं और इसके ऊपर क्लियर कट पॉलिसी लें कि जिन लोगों को आपने पहले तैयार किया था जिहाद के नाम पे, वो हमने गलत किया था। बात तो यहां से शुरू होनी चाहिए ना, ताकि मगरब जो है वो इन रेडिकल माइंड्स को, जिनको आपने रेडिकल कर दिया और बाद में उनको कहा कि नहीं ये तो अब आप इस तरह जहाद नहीं कर सकते। जहाद सिर्फ वही कर सकता है जब रियासत कहती है, और रियासत की वर्दी पहन के आप जहाद कर सकते हैं। तो अगर इस तरह की बात है तो पहले एक स्टेप पीछे आना पड़ेगा। क्या हम वो एक स्टेप पीछे आए हैं? क्या हमने जो माजी में किया, जो हमने ज़िया दौर में किया, जो अफगानिस्तान में किया, क्या हमने उसको रिकग्नाइज किया? क्या मुस्लिम वर्ल्ड उसको रिकग्नाइज करेगी कि हाँ भाई, जो माजी में हम करते रहे हैं? ट्रुथ कमीशन बनाए ना, एक मुसलमानों को एक ट्रुथ कमीशन बनाना चाहिए और फॉर एवर इस बात का सोल्यूशन दे देना चाहिए कि जिहाद वो होता है जो किसी मुल्क के रियासत करती है। एक बात। दूसरी, सिर्फ वो लोग कर सकते हैं जो वर्दी पहनते हैं। बगैर वर्दी के, जत्थे पहन के किसी को क्लैशनकोफ दे के आप जहाद तो नहीं कर सकते। क्या ये आप जब मगरब को कन्विंस करेंगे तो सबसे पहले तो यहां से कन्विंस करना पड़ेगा, क्योंकि आपने अपने पोजीशन को क्लियर करना है और हमने दुनिया अपने अपने मुसलमानों को भी बताना है। अब होता यह है कि जिन लोगों को आपने ये कहा हुआ है कि ये मगरब है और मगरब जो है ये हमारे साथ ज्यादती कर रहा है और मुसलमानों के साथ ज्यादती कर रहा है, तो वो मुसलमान तो समझते हैं, जिनको आपने कहा हुआ है कि ये मगरब सारा ये क्रिश्चियन है, ये काफिर हैं और ये इस तरह के लोग हैं और इनको मार देना सवाब है, तो पहले तो उनको बताएं ना, ये माने कि ये गलतियां हुई हैं उनसे। वो कोई मानने को तैयार नहीं है और आगे का हम सफर करना चाहते हैं। चलें आगे भी आ जाते हैं। अभी देखें क्या हो रहा है। देखें, किसी भी मुल्क के अंदर, किसी भी मुल्क के अंदर जो उसकी फॉरेन पॉलिसी होती है ना, वो उसकी पॉलिटिकल और इकोनॉमिक स्टेबिलिटी जो होती है उसकी इर्द गिर्द घूमती है। अब अगर पाकिस्तान चाहता है कि हमारी फॉरेन पॉलिसी बड़ी कामयाब हो और इस्लामोफोबिया के ऊपर हमें हमें दुनिया हमारी बात सुने, तो उसके लिए क्या करना चाहिए? सबसे पहले तो पॉलिटिकल इंस्टेबिलिटी है जो खत्म होनी चाहिए पाकिस्तान में। एक अक्रॉस द वर्ल्ड पाकिस्तान के सारे सियासी धड़े और सारे सियासी तबके इस बात पे बात करेंगे। और जो दूसरा ये है कि हमें ये जो
ایک مذہبی گروپ دوسرے کو ایکسٹریمسٹ کہتا ہے، یہ کہنا بند کرنا چاہیے. پھر ہمیں یہ جو ہمارے اندر حوصلہ نہیں ہے، صبر نہیں ہے، انٹالرنس ہے، اس کو بھی ختم کرنا پڑے گا. پھر یہ جو ڈیموکریٹک آپ کے ملک کے اندر سپیس کم ہے، مطلب کہ اتھارٹیرین ایک عمران خان صاحب ماحول کو پسند کرتے ہیں، وہ بھی بند کرنا پڑے گا. آپ کی اکانومی کمزور ہے، سب سے بڑا پرابلم جو ہے اس کو ٹھیک کرنا پڑے گا. آپ کو اپنی گورننس ٹھیک کرنی پڑے گی، آپ کو اپنی جو ہے وہ کیپیسٹی بڑھانی پڑے گی. جب یہ ساری چیزیں ہوں گی تو آپ اس پوزیشن میں ہوں گے کہ آپ اپنے ریلیشن شپ جو ہے وہ مغرب کے ساتھ بھی بنا سکتے ہیں اور مسلمانوں کو کنونس کر سکتے ہیں کہ اسلاموفوبیا پہ بات کرنی ہے. اس وقت کوئی ملک جو ہے وہ اسلاموفوبیا پہ بات کرنے کو تیار نہیں ہے. تو کیا اسلاموفوبیا کے اوپر بات کرنے کے لیے مسلمان جو ہیں وہ پاکستان کا اس طرح ساتھ دے سکتے ہیں؟ ہم دنیا کو تو یہ بتانا چاہتے ہیں اور اپنی عوام کو بھی ایک ہم نے غبار میں رکھا ہوا ہے، ایک اندھیرے میں رکھا ہوا ہے کہ ہم جی گلوبل رول اور لیڈرشپ جو وہ لینا چاہتے ہیں، اور ہمیں یہ نہیں پتا کہ گلوبل سسٹم چلتا کیسے ہے اور جو ریجنل جیو پالیٹکس کیا ہے اور گلوبل پالیٹکس کیا ہے. ہمیں اپنی اگر ایکسٹرنل فرنٹ پہ ہمیں کام کرنا ہے اور ہماری لیڈرشپ اس بات پہ تیار ہے تو ہمیں اپنے گھر کو پہلے ٹھیک کرنا ہوگا. سو ہمیں اگر چاہتے ہیں کہ دنیا ہمیں ریسپانسبلی ٹریٹ کرے تو ہمیں پہلے گھر کو ٹھیک کرنا پڑے گا نا. کیا ہمارے ملک میں یہ ابھی آج کل کی مثال دیکھیں، یہ جو چرچ میں ہوتا ہے، ابھی دیکھیں اتنی بڑی جنگ چھڑ چکی ہے کہ ہمیں نظر نہیں آ رہی ہے. تھوڑے دن پہلے فرانس میں ایک آرسن اٹیک ہوا مسجد کے اوپر. فرانس کے اندر ایک گروپ ہے ملی گورس اسلامک کانفیڈریشن، ٹھیک ہے جی. یہ جو مسجد ہے اس گروپ کے تحت انہوں نے کیا کیا کہ کچھ لوگوں نے آ کے وہاں پہ دروازے کو آگ لگانے کی کوشش کی، اور یہ جو گروپ ہے ملی گورس اسلامک کانفیڈریشن، اس کے وہ مسجد کے دروازے کو آگ لگانے کی کوشش کی. کوئی زخمی تو نہیں ہوا، کچھ ہوا تو نہیں ہے، لیکن یہ گروپ کو کرٹیسائز کیا جاتا ہے کہ یہ جو ملی گورس اسلامک کانفیڈریشن ہے یہ وہ چارٹر آف اسلامک پرنسپلز آف فرانس جو ہے اس کو ماننے کو تیار نہیں ہے. اور یہ جو گروپ ہے یہ کہتے ہیں کہ جی یہ جو مسجد ہے، یہ جو گروپ ہے یہ ان چیزوں کو نہیں مانتا. اب فرانس کے اندر یہاں پہ ہوگا کہ وہاں کے لوگ غصے میں آئیں گے اور وہ مسجد پہ حملہ کریں گے. لاہور میں خواتین جو ہیں، نرسز جو ہیں ہماری مسلمان بہنیں، ان کو غصہ آیا، انہوں نے عیسائیوں کے چرچ پہ جا کے تو قبضہ لے لیا، وہاں پہ نعتیں پڑھنی شروع کر دی. تو پاکستان تو بیٹل گراؤنڈ بنے گا اور بن رہا نظر آ رہا ہے. ہمیں ایک انتہائی ہوش کے ناخن لینے چاہیے. ہمیں مل جل کے اس مسئلے کو حل کرنا ہے، ہمیں مدد چاہیے، لیکن ہم کس طرح یہ ساری سچویشن کو ٹھیک کر سکتے ہیں؟ مسلم امہ یہ نہیں کر سکتا، ہماری کیپیسٹی نہیں ہے، کیونکہ ہمارے مسائل اور ہیں. ابھی ہمارے مسائل اور ہیں، ابھی ہمیں چیلنجز اور ہیں. ہمیں اس چیز کا اندازہ ہے کہ مسلمانوں کو ساتھ زیادتیاں ہوتی ہیں، لیکن مسلمانوں کی جو غلطیاں ماضی میں رہی ہیں ان کو بھی تو ایکسیپٹ کرنا ہوگا کہ ہماری کیا غلطیاں ہیں. ہم نے تو ان کو دیکھنا ہے کہ جہاں پہ جب ہم جہاد کی بات کرتے تھے تو وہ جہاد دیٹ واز ناٹ اے جہاد. جہاد وہ ہوتا ہے جس میں ریاست جہاد کرتی ہے، ریاست کا فوجی جس نے اسٹیٹ کا یونیفارم پہنا ہوتا ہے اس کو پکڑ کے گن لڑتا ہے، یہ جہاد ہے. سو سب سے پہلے تو ہمیں جو ڈیفینیشن ہے جہاد کی اس کو بھی اپنے لوگوں کو بتانا پڑے گا. اگر ہم نے یہ نہ بتایا تو ہماری تو یہ کنفیوژن بہت زیادہ رہے گی اور ہمارے اپنے لوگ ہی ہم ایک دوسرے کے ساتھ لڑتے رہیں گے. جو لاہور میں واقعہ ہوا، جو فرانس میں مسجد پہ حملہ ہوا، دیکھیں آج کے دور میں کیا مسلمان دہشت گردی سے متاثر نہیں ہے؟ جب کراچی میں، لاہور میں، اسلام آباد میں اگر کہیں پہ حملہ ہوتا ہے، بلوچستان میں حملہ ہوتا ہے، تو ہم کیا کہتے ہیں؟ کون حملہ کرتا ہے؟
मुसलमान ही मुसलमान को मारता है ना, नॉन मुस्लिम तो नहीं है मार रहा, ना ही हम नॉन मुस्लिम को मारने देते हैं। अगर कोई नॉन मुस्लिम मुसलमान को मारे तो हम तो उसका जो है ना वो कीमा बड़ा कर दें, लेकिन मुसलमान मुसलमान को मारता है, इस सवाल का जवाब तो ले ले पहले। ये जो वो लोग हैं जो इस्लाम की बात तो करते हैं, लेकिन वो ये कहते हैं कि ये बंदा मैं ठीक हूं और जो दूसरा बंदा है तो मुसलमान, लेकिन ये वाजिबुल कत्ल है, इस सवाल का जवाब कहां से आएगा और कौन देगा इस सवाल का जवाब? हमारे अंदर ये जो नफरत है एक दूसरे के लिए, इसको ऊपर किसने बात करनी है? सो जब जन्म शरफ पे हमला होगा, फौजी चौकियों पे हमले होंगे, ये कल भी फौजी चौकी पे बलूचिस्तान में हमला होगा, रोजाना पाकिस्तानी फौजियों को निशाना बनाया जाएगा, सिविलियंस को निशाना बनाएगा, रिसेंटली रावलपिंडी में निशाना बनाए गए हैं। ये कौन लोग हैं? क्या इसका जवाब तो ढूंढे हम जवाब ढूंढते नहीं है, हम आधी हाफ बेक्ड हम जो है वो सोल्यूशन चाहते हैं। और मुस्लिम उम्मा, हमें सऊदी अरब हमारा बहुत अच्छा इस्लामिक मुल्क है, सारे बहुत अच्छे हमारे दोस्त हैं इस्लामिक मुल्क, लेकिन माजी में क्या होता रहा, माजी में जो हुआ है उसको हमने कैसे ठीक करना, उसको कौन एड्रेस करेगा? हम आधी कहानी सुनाते हैं और आधी भूल जाते हैं। इमरान खान साहब कहते हैं जी इस्लामोफोबिया जो है वो हमारे लिए एक बहुत बड़ा चैलेंज है। इमरान खान साहब, अगर जाहिर बात है वो आपके पास अगर एक 1.5 अरब मुसलमान है, मुस्लिम उम्मा जिसे आप कहते हैं, टेक्निकली तो मुस्लिम उम्मा सरवाइव नहीं करती, लेकिन चलो एक ग्रुप तो बना हुआ है। हाँ, ये बात सही है कि अगर कहीं पे कोई एक बच्चा जो है वो कोई दहशतगर्दी का मुसलमान कर देता है, किसी मुल्क में जाके गोली चला देता है, कोई सुसाइड धमाका कर देता है, उसका मुस्लिम उम्मा से कोई ताल्लुक नहीं है, ऑब्वियसली कोई ताल्लुक नहीं है। लेकिन उसकी वजह भी तो ढूंढें कि वो बच्चे ये क्यों कर रहे हैं, उन्होंने ऐसा क्या पढ़ लिया, उन्होंने ऐसा क्या कर लिया, उन्होंने ऐसा क्या देख लिया, इसका भी तो सोल्यूशन ढूंढें। सिर्फ मगरब को कहने से मसला हल नहीं होगा, अपने अंदर भी वी विल हैव टू फाइंड विद इन व्हाट आर द चैलेंजेस। और मगरब जारी बात है गलत करता है जब हमारे मजहब इस्लाम को, जो कि अमन का मजहब है, उसको बातें करते हैं वो। सो हमें, अगर आपको याद हो जो न्यूजीलैंड में हुआ था, वो जो वाइस सुपरमिस्ट था, अब वो देखें मगरब की भी तो डबल स्टैंडर्ड है ना। अगर एक ऑस्ट्रेलियन मुसलमानों को कत्ल कर देगा, शहीद करेगा, कत्ल करेगा, तो वो क्या कहेंगे? वो कहेंगे जी एक वाइट सुपरमिस्ट डी रैंक्ड अनरूली पर्सन है जिसने हमला कर दिया, वो उसको टेररिस्ट नहीं कहेंगे। सो हमारे साथ उन्होंने इक्वेट कर दिया है, क्योंकि ये जमाने ने जो लिटरेचर लिखा 15 साल में जो लिटरेचर लिखा गया, उस सारे लिटरेचर के अंदर एक ही चीज हुई है, इस्लाम को इक्वेट कर दो रेडिकलाइजेशन से, इस्लाम को इक्वेट कर दो और चीजों से। और अच्छा हमने ये किया, हम खुद भी करते रहे, हमारे मदरसों में ये पढ़ाया गया, सब कुछ हमने किया। सो ऑल व्हाट मैटर्स इज, हमें हमारी फॉरेन पॉलिसी तब कामयाब हो सकती है जब हम एट होम स्ट्रांग होंगे। मुस्लिम उम्मा हमारी मदद नहीं करने वाली, मुस्लिम उम्मा के और मसले हैं, हमारे और मसले हैं। मैं इस बात को थोड़ा लंबा हो गया, लेकिन ये वी विल हैव टू फाइंड विद इन, मसला अंदर है, मसला बाहर नहीं है। पहले अंदर के जो प्रॉब्लम्स हैं, चैलेंजेस हैं, उनके आंसर ढूंढें। जब आप उनके आंसर ढूंढेंगे तो फिर आपको पता चलेगा भाई कि हमें उनको कैसे डील करना है। ये बात लंबी हो गई। जो एम्बेसडर है मुस्लिम स्टेट्स के जो आए हुए थे, जिन्होंने आके बात की है इमरान खान साहब से, क्या जवाब है? किसी ने भी जवाब नहीं दिया। 3 साल से इमरान खान साहब लगे हुए हैं, कोई बंदा बात करना ही नहीं चाहता इस टॉपिक पे। ये सिर्फ पाकिस्तान का मसला है, ये मुस्लिम वर्ल्ड का तो मसला नहीं है, और पाकिस्तान के फिर आगे से इसके चैलेंजेस हैं। तो हम जाएंगे सऊदी अरब भी, इमरान खान साहब जा रहे हैं, तो वो जारी बात है फाइनेंशियल असिस्टेंस की बात होगी, बहुत कुछ होगा। तो क्या हम उनको डिक्टेट कर सकते हैं कि आप ओआईसी को इस्तेमाल करें इस चीज पर? हमने बहुत देर ओआईसी को और बहुत सारी चीजों को अपने फॉरेन पॉलिसी गोल्स के लिए तो इस्तेमाल किया, जो कि जारी बात है लेजिटिमेट जेन्युइन था, लेकिन अब कोई मानने को तैयार नहीं है, क्योंकि अब वो और तरह की दुनिया के झंझट में पड़ गए।
we have to look within. اگر ہمیں واقعی یہ کرنا پڑے گا, اگر ہمیں واقعی مغرب کا تھا, تو یہ ایک انٹلیکچوئل بحث سٹارٹ ہونی چاہیے, ایک انٹلیکچوئل آن سلاٹ ہے آپ کے اوپر, انٹلیکچوئل بحث ہونی چاہیے, اور وہاں پہ یہ لکھ پڑھ کے بات ہوگی کہ ہاں جی جناب ہمیں کہاں پہ پرابلم ہے, ہمیں کہاں غلط تصور کیا گیا, ہمیں کہاں غلط دیکھا گیا. سو ہمیں اس کو انٹلیکچوئل سولوشن دینا پڑے گا, اپنے لوگوں کو بھی دینا پڑے گا اور مغرب کو بھی دینا پڑے گا, کیونکہ ہمارے اپنے لوگ بھی یہ سمجھتے ہیں کہ ایک مسلمان کا دوسرے مسلمان کو مارنا جو ہے وہ جائز ہے. تو پہلے یہ تو کر لیں, پہلے اندر بھی تو بحث کریں, اندر کی بھی تو ڈی ریڈیکلائزیشن کریں, پھر ہم مغرب سے بھی لڑائی لڑیں گے. اور جو جینوئن باتیں ہیں وہ ہونی چاہیے, اور سٹگمیٹائزیشن نہیں ہونی چاہیے. جو سٹگمیٹائز کیا جاتا ہے یہ نہیں ہونا چاہیے. بڑی تکلیف ہوتی ہے اس بات پہ, سب کو تکلیف ہوتی ہے, لیکن سٹگمیٹائزیشن تب بند ہوگی جب ہم اپنے ماضی کی جو کیے ہوئے غلطیاں ہیں ان کو سدھاریں گے اور مانیں گے یہ غلطیاں ہوئیں, ہاں یہ ہم نے ایسے کیا, اب آئندہ یہ ٹروتھ کمیشن مسلمان بنائے نا, اور اسلامک اسٹیٹس بیٹھیں, او آئی سی اس پہ سولوشن دے, اور ایک کلیئر کٹ مسلمانوں کے لیے پالیسی ہو. سو ماضی کو ہم چھیڑنا نہیں چاہتے, اور مستقبل میں کہتے ہیں جو ہم سے غلطیاں ہوئی ہیں اس کو وہ کہتے ہیں کہ بس اس کو آپ بھول جائیں آپ. سو آئی تھنک دا ورلڈ از ویری اسمارٹ. لوگوں نے بھی تو پالیٹکس کرنی ہے, صرف خان صاحب آپ نے پالیٹکس تو نہیں کرنی. سو لیٹس ہوپ فار دا بیسٹ, اینڈ لیٹس ہوپ کہ امن آئے گا. ہمیں امن چاہیے جس میں عیسائی, مسلمان, ہندو, سکھ, یہودی, دنیا کے تمام مذاہب امن سے رہیں, ہر کوئی اپنے مذہب کو پریکٹس کرے, اور کوئی کسی کو چھیڑے نہ, اور کسی کو ڈیمونائز نہ کرے اور چھوٹا نہ کرے. Let's work for that, and let's help each other. Thank you.